भाई साहब, इबके ना सारे फसल खराब कर राखी राम जी ने। अपने फिर भी इतनी जोर की फसल है, भगवान ने मौज कर राखी है, बढ़िया हांडी फसल भाई। अरे छोटे भाई। जी भाई। पूरा गांव अपने भाईचारे की मिसाल देवे ना। इसा राम जी ने म्हारे तो फल दे दिया। बिल्कुल, बिल्कुल। जिसे हम एक रहां हां, हाँ, इसा एक का फसल ना म्हारे तो दे रखा है। बिल्कुल भाई। चल, चाल के रोटी खावांगे, माँ ने बना दी होगी। आ जाओ बड़े भाई, आ जाओ। माँ। हाँ बेटा। रोटी राटी बना राखी सै? हाँ, बना राखी सै। आगे बेटा खेत में तै? हाँ, आगे माँ। तो बना राखी, कहूँ सूं बहू नै घाल लेगी। हाँ, लिया, भूख लाग रही है। ल्याऊँ सूं बेटा। बैठो भाई साहब। भाई साहब, वो योगेश आवण की कह रहा था, आवैगा के? कह तो रहा था, फोन भी आया था। अच्छा। गुड़िया भी आवैगी। अर उनने शहर देख्या है, गाम आज देख्या ए ना सै। अड़ै आवैंगे, खेतां में हांडेंगे, बढ़िया अपना भैंस तळी का दूध पीवेंगे। घणा ही फर्क हो जाए ना बता। हाँ, सारा ही फर्क है भाई साहब। देखो, आज आवै, काल आवै। अच्छा। अच्छा, अच्छा। अर जा तू रोटी भीतर खा ले, अर माँ ने कह दे, मन्ने दे देगी, आड़े बाहर नहीं खा ली। अच्छा भाई। ठीक सै? ठीक है भाई। आज लाइट भी ना आई, जबार काट ले, अर डांगर भी भूखे मरेंगे। सुनिए ना, सिर पे गेर ले, गाम सै यो। मैं तो कोनी पड़े। अरे बेटा, तम को डाणा है? अरे बेटा, कालजे का लाग गया भाई, कितने दिन में दिखया तू? ओहो, आ गया बेटा योगेश। आ जा बेटा, आ जा। आ गई बेटा योगेश। आ गई बेटी, ठीक सो? देखियो भाई साहब, छोरा माड़ा हो रहा सै। के बात बेटा, बोड़िया खाण ने कोनी देती के? बस न्यू है चाचा, आपने बेरा है, शहर में खाण पाण दे। शहर में कड़ै खाणा है। गामां बरगा खाणा पीणा थोड़ी होता शहर का। गांव की होड़ ना हो भाई। आजा बेटा, भीतर नै आजा। अरे, मेरे पोतो आ गो, बहुत घणा दिन तै आए पोतो। हाँ, ठीक सै बेटा। आप ठीक सो? हाँ, ठीक सै, हाँ जी। अच्छा, माड़ा तो हो रहा भाई। बेटा, बहू कित सै? वो तेरी बोड़िया लेगी भीतर है। अच्छा, आ जाओ। जा बेटा, कर ले। आ जाओ। कर ले आराम। चल, आपां चालां खेत के। हाँ, चलो भाई साहब। आजा बेटी, यो सै अपणा घर, आजा, बैठ जा। अच्छा, न्यू बताओ चाची जी। हाँ। और कौन कौन है घर में? अपणा और सै बेटा परिवार में, अपणा ताऊ रहा, तेरा चाचा रहा, अपणी दादी रही, और तो तेरा छोटा सा देवर रहा, बड़ा ही परिवार सै अपणा। एक बात हो चाची जी, आप तो परेशान हो जाते हो रोटी बनाते बनाते। ना बेटा, परेशान क्यों होणा सै? गामां में तो बड़े बड़े परिवार होया करें, शहरां में होया करें छोटे छोटे। तो ये अपणी दादी माँ की। कोई हमदर्द सै क्या आपका? ना तो क्यों दादी जी? कोई दाब्या है सै। ए बेटी, तेरे माँ बाप ने कोई शिक्षा नहीं दी, हैं? पैर दाबे बूढ़ा का, सेवा करे बूढ़ा की। माँ, पढ़े लिखे बाळक सैं शहरां के, ये पां पू दाबणे ना जाणें। इन्नै ना बेरा गामां में होया करै रिवाज पां दाबदे बूढ़ी लुगाइयां का, शहर आळे ना दाबें। ए बेटी, बुरा मत मानिए, या बूढ़ी लुगाई सै गामां की, इसनै कोनी बेरा शहर में के हुआ सै। आजा, बैठ जा। योगेश। राम राम बुआ। राम राम भाई, कद आ गया तू? भाई, भाई बुआ। बहू भी आ रही है? हाँ, बहू भी आ रही बुआ। ले, मेरा तो आज छूटा गोबर का पैंडा। के था बुआ? किमे नहीं बेटा, किमे नहीं। ओहो, बहू राणी, सिंगरण की तैयारी चाल रही है, नू भी देख ले, घर में कोई छोटा बड़ा भी होगा। आप कौन? तेरी बुआ सूं। मेरी बुआ? हाँ। मेरे तो कोई बुआ कोनी। तेरे लोग की। हाँ, तो फिर यूं बोलो ना, बुआ जी नमस्ते। बोलो ना। और ठीक है बेटा? हाँ, बढ़िया, आप सुनाओ। बस ठीक ठाक। ए बहू रानी, तू तो नई नई आई है बेटी, तने बेरा कोनी। माड़ी सी है ना, ये बुढ़िया तै बच कर रहिए। क्यों? या माँ तो मेरी ए सै, मने बेरा जिसी भली है। अर या तेरी चाची या हांडै थी ना, या दामण पहरया, या तो घणी नकचड़ी सै। अच्छा। हाँ, या मेरी भाभी जमा नास की जड़ है। ठीक, मेरा ही जी जाणै है, जुकर मैं इन्ना भुगत रही हूँ। तो बुआ, आप रो क्यों रहे हो? क्या हो गया? बहुत बिराण माटी कर राखी इनने मेरी। घर तै तो तेरे फूफा ने काढ दी मार कूट के। और ये सारा दिन मेरे पे गोबर ढुआवै। चल बुआ, कोई ना, रो मत, ठीक है? बस बुआ, चुप हो जा। और चोखा बुआ, आपने तो बता दी, मन्ने तो बेरा भी कोन था। और वो दादी तो देख ही लिया आज मन्ने, मेरे को पता नहीं क्या क्या सुना के गई है वो। सुनाण का ही काम है बेटी इनका, दूर रहिए इनते। ना ठीक है बुआ, आप टेंशन ना लो, आप आराम करो। ठीक है बेटा। ठीक है। आई ने एक दिन भी ना होया है, बेरा नी के ड्रामे चल रहे हैं घर में। बाकी मन्ने के है, मैं दो दिन रह के अपने घर चली जाऊंगी। कड़ै जाने की तैयारी हो रही है तो पहला? रहने दो वैसे ही। रहने दो, कोई बात भी हुई होगी। बात भी हुई। कल तो आप आए, हाँ, इतने दिन में गाम आने का मौका मिला है, क्या बात होगी? काल आई हो, वो भी भूल गए, आज आए थे सवेरे ही। बात क्या होगी, मैं तो बता दे। वो बुआ बतावै थी। के बतावै थी? ठीक है। बुआ? वो दादी के बारे में भी बतावै थी, दादी ने दादी ये सुना दी मेरे ती। हाँ। अकड़ में दर्द हो रहा है कि तेरे माँ बाप ने संस्कार कोन दिए के। तो बूढ़े बडेरे हैं, कह दिया करे हैं। रहने दे, मने है ना, मेरे माँ बाप के खिलाफ है ना, जो कोई बोलेगा ना, तो या सोच ली मैं चुप नहीं रहूंगी। तो ये भी तो माँ बाप होंगे। तो माँ बाप है तो मेरे माँ बाप के बारे में बोलेंगे? कोई कोन बोले, कह दिया करे हैं बूढ़े बडेरे, गुस्सा नहीं करया करे इतना। मन्ने ना बेरा, बुआ बतावै थी, चाची तै भी नू कहती बच के रहिए। सास हो तो आप ठीक हो जाएगा, तो आराम तै रह। मैं कह दिया है, मैं 5 दिन बाट देखूंगी, नहीं तो मेरा बैग पैक धरया है और मैं जाती रहूंगी। कोई दिक्कत नहीं, मैं समझा दूंगा सारे ने, कोई किमे कोन करना है। समझा दे, हाँ, बढ़िया, समझा दोगे तो। हाँ, मैं सबने समझा दूंगा, कोई दिक्कत नहीं है। और तू एक काम कर, इब एक बढ़िया सी चाय बना ले, जा। एक तो गर्मी। तो के बात होगी, जा, हाँ। चाय बना ले एक बढ़िया सी। ल्या क्या हाँ, फंसा दी। मन्ने भी सारा देश में यो ही पाया था कि मनीता, ले बर्तन तो मैं धो लूंगी, जा बुआ के साथ जाके गोबर गेर आ डांगरां का। गोबर? हाँ बेटी, गोबर है, गाम में गोबर तो गेरना ही पड़ेगा। मेरे तो ना पड़े चाची। ना बेटी, बुआ के साथ जा, गोबर गेर आ। के बुआ? आज बेटा मैं चल लूंगी, तू क्यों चिंता करे? जा बेटी, ये बर्तन तो मैं धो लूंगी, जा बुआ के साथ गोबर गेर आ। जाऊंगी। काम तो करना ही पड़ेगा। पीछे भी करम माड़े और आगे भी करम माड़े, कड़े जाऊं। एक बात तो हो बुआ, सच्ची में आपके करम माड़े हैं, आपने भी इसा ही परिवार मिल्या। के करूं बेटी, मार दिए इनने धक्के, इसे का पल्ला ला दी, लिपण का नहीं पोतण का। बुआ, इतनी देखिए गाँव में। देख, गाँव में एक भैंस तो या बंध रही, और चार और ने बंध रही है। चार और? और दो सै गां। और ले, इबू ना आता ना, ये गोबर डाल ले। के बुआ, बुआ मेरे बस की बात कोनी, मेरे नाखून भी खराब हो जाएंगे, उल्टी आवे मन्ने देख के ना। मेरा आगे न होकर ना, अरे ना घाल ली, घालना तो पड़ेगा। बैठ नीचे। नू होगी ना हाल। खा थोड़ा थोड़ा करके। अरे बुआ। नाक देख क्यूकर चढ़ावे है। बुआ, मेरे बस की बात कोनी। तू मेरी अच्छी बुआ है ना। अच्छा। देख, तन्ने कही थी ना, मैं तेरे गैल हूँ। बुआ, अरे बुआ। मन्ने कै साल हो गए गेरदे, आज तो गेर दे, तू मेरी बुआ बण जा आज। बुआ, मेरे बस की बात कोनी, उल्टी हो जाए, मेरे तो रोटी भी कोनी खाई जाएंगी बुआ। टाल कर दिया तो रोटी खाने की। मेरी बुआ है ना, बुआ, बुआ। देख, मेरा गल का सेट है एक, वो दूंगी बुआ, पक्की बात सै आपने, गल का सेट। चल, गड ले पाछे ने, करेगी न्याल। न्यू सोचूं थी, कोई दिन पेंडा छूटेगा या किसे पेंडे छुटवाओगी। म्हारे तो भाई ना तो नाखून खराब होंदे और ना किमे और होंदा। इसे का हो। तन्ने तो नाक चढ़ाई सर गया, मैं कड़ै नाक चढ़ाऊं? बुआ, गुस्सा ना हो। इसी या माँ है, इसी या भाभी है। देख, गल का सेट देण खातर तैयार हो रही हूँ, बता, फिर भी गुस्सा कर रही है। हो रही है। आगे ना हो ले, इसने ठुआ दे, खड़ी रहेगी के बासी। ले, जल्दी कर ले बुआ। चल, टूटे पड़े हैं जमा ए, चढ़ाई थी नाक। चल ले, बिनू है, तेनू मेहंदी लाग रही है पायां में। आए बुआ, यो इतना गोबर इकट्ठा करके करोगी के इसका? गेल ले जाऊंगी सासरे इसने इकट्ठा करके। ए बुआ, तने गोबर ही ले जाना ना पाऊंगा, तू भी अच्छी सै। तो और मने मिलेगा के? यो आई हूँ दिन का, यो गोबर ही ढोण लाग रही हूँ उनके। अच्छा, सासरे ले जाओगी तने। चल, आगे ना गड ले। चाल ए मेरी बुआ, चाल। चल, ये थोड़ी फेफड़ी काट दे, वो चाट भी धरना है। फेफड़ी? हाँ। ए बुआ, या के बीमारी आगी? ए बीमारी कोनी बुआ, खा लिया भाई, खून कड़ा बात गंद लागी। बुआ, ये चाट धरना है। फिर चाट इसके ऊपर धरेगी के? आड़े चाट धरूंगी, क्या मैं आग बालूंगी? घाल ले बुआ, मन्ने ना बेरा के घालेगी। ऐ के घालूंगी। और थोड़े से कलेश के जड़। तौली तौली डींग भर ले, चाट भी करना है। और भी बुआ, मैं तो सो भी लिए। हाँ, ठीक है। अच्छा, बैठ जा। ल्या के गाम में बिरान माटी करवा। के हो गया? हो गया, सारे दिन इनका काम ही कोनी समझदा, कदे गोबर है, कदे सैनी। आज तेरे पां दाबूंगा आज। एक काम कर, पायां ना छोड़ दे, ठीक है, मेरी घिट्टी दाब दे। राम करता की क्या दाब दे रे? क्यों दुखी हो रही है? 24 घंटे आई है जिद की दुखी दुखी हो रही है तू। दुखी तन्ने कर राखी हूँ मैं। मन्ने बता के कर? के काम खातर आए थे आप? याद सै? याद सै, मेरा सारा सौदा याद सै। तेरे तै है ना किम्मे कोनी होवे, मन्ने ये बात करनी पड़ेंगी। यार, को कल्ला मिलदा तो कोनी, वो चाचा के लग लो है सारी है ना। कल्ला मिलेगा जब बात कर लूंगा मैं। मेरी बात सुन ले। हाँ। जा आज बात करे ना शाम ने तो कर लिए, और ना तो ठा के ना बैग और उसमें गाड़ी में टेक ले, तेरा कोनी बस का। कर ले बात है। मिलने दे बाबू ने कल्ला, मैं सारी बात कर लूंगा। हाँ। समाई रखे करके मैं। राख राखे, 15 दिन हो गए, देखिए मेरे तो आड़े पैर भी हाथ भी देखिए काले काले पड़न लग गए रात। या लुगाई नहीं मानना, मने मेरा घर उजड़ता दिखे है। इब्बे जाके बात करनी पड़ेगी मने बाबू ने। जीना हराम कर रखा है इस लुगाई ने। हाँ, जीना भी हराम मन्ने कर रखा है। अरे ल्या के फंसा दी, जीना तो मेरा हराम हो रहा है। ना लाइट रहंदी आड़े, गर्मी में मरी जाओ। ले भाई कृष्ण, एक काम तो बढ़िया हो गया। हाँ भाई। बाजरे के चोखे पैसे लाग गए, राम ने सुन ली। अरे रामफल धोरै गया था? ना, गया ना भाई साहब। तो धोरै चार पैकेट लिए सरसम के। ठीक है भाई साहब। ठीक है, बो देंगे। अच्छा भाई। ठीक सै भाई साहब, मैं जाऊँ तो कोई बाजार में जाऊंगा, मैं आमता ले आऊंगा सरसम की थैली। ठीक सै, कर लिए काम। बाबू, मन्ने आप तै एक बात करनी थी। हाँ, बोल बेटा। एकले में करनी है बाबू, आड़े नहीं। एकले में? हाँ बाबू। मेरे में तेरे चाचा में के फर्क लगा रखा है तने? ना बाबू, एकले की बात है, एकले में बात करनी थी। अरे मेरे तै तो घणा ही ना पाल रखा है तू। कोई बात कोनी बाबू, एकले तो बात करनी है मन्ने आपसे। कोई बात ना भाई, बेटा शर्मावता होगा, कर लेगा, कोई बात होगी इसकी, कोई ना, शर्मावै हो मेरे तै। मैं जा आऊँ सूं एक बार, बाबू ने संभाल आऊँ सूं, चाय पानी की बूझ लियो बाबू तै, कर लियो आप बात। अरे तने शर्म आई, वो उठ के चला गया, के सोचेगा वो? बाबू तै चाचा के मैं सोचूं, बात तो इसी जरूरी थी, मन्ने आप तै एकले में बात करनी थी। बता, इसी कौन सी बात होगी, तने वो भाई ठा दिया मेरा, वो तो किमे लको हमारी। बाबू देख, इसा है, मन्ने आए हो गए 15 दिन। हाँ, हाँ, या बात तो तू अपने चाचा के भी कह सके था। बाबू, मैं न्यू कहूँ था, मैं इब जाणा चाहूँ हूँ। अर इब न्यू करो, अपणी जमीन का बंटवारा कर ल्यो। बंटवारा? तेरे शर्म नहीं आई या बात कहती हाणा? तो बाबू के करूँ, मैं ओड़ा का देखूँ, केड़ा देखूँ, ओड़ा तो जाणा पड़ेगा इब। म्हारी सात पीढ़ियां में भी बंटवारे का जिक्र भी नहीं होया है। तो बाबू मन्ने के गलत कह दी, मैं तो मेरा मेरा हिस्सा तो मांग्या है। के बात है? यो तेरा पोता बंटवारा चाहवै है। फिर कोई बात नहीं बेटा, हो जाएगा, हो जाएगा, शांति करो। के आराम तै बात करूं माँ? मेरे स्यामी आसी नहीं बोल्या करता। आज जमीन के ऊपर यो के बात होगी भाई साहब, के बात होगी? किस तरह हो रहा सो? ये अपने लाल ने समझा ले ना, मेरे तो खून हो जाएगा जी का। बेटा, के बात होगी? किमे कोन्या चाचा, मैं तो मेरा हिस्सा ही तो मांग्या है, मन्ने कौन सा गलत कर दी? क्यां का हिस्सा दे दिया इन्हें? कोई बात नहीं। किम्मे बात कोन्या ताऊ, समझा देंगे, बालक सै, बालकां तै गलती हो जाया करें। या गलती नहीं सै। कोई बात ना ताऊ, बालक सै, बहक क्या होगा, समझा देंगे बैठा के। बालक रह रहा है, आज बंटवारे की बात करण लाग रहा है। बालक सैं अपने तो, ये कोनी समझण में इतनी। कोई बात ना भाई साहब, बैठा के समझा द्यां, बालक सै, कोई ना, समझा द्यां, कोई दिक्कत कोनी। जोर तै ना बोलो, पड़ोसी भी तमाशा देखें, कोई बात नहीं, मैं समझा दूंगा। अरे या बात तो मैं इन्हें समझाऊं सूं, पड़ोसी तमाशा देखण लाग रहे। कोई ना, समझा द्यां। बाबू, बंटवारा की बात करी है, इस हमने है ना किसी की गर्दन कोनी काटी अर म्हारा हिस्सा मांग्या है, तो इतना झुंझल क्यों आओ है? आप के सोचो हो, सारा इनके धड़ में धरोगे? हमने सारा बेरा अर सारी समझां हम ही। आगी समझ में? बहू, चुप हो जा, तू मत बोल बीच में, तन्ने तो नाश कर रख्या सारा। मन्ने के नाश कर दिया? साची बात कह दी तो गधा की आंख में घी घाल्या, बोले फोड़े था मेरी। भाई, इन्ने मेरी आंख्यां के आगे तै काढ दे, ना मेरे तै बेरा ना के हो जाएगा। कोई ना भाई साहब, छो ना ठाओ, जा, अर बालकां ने भीतर ने ले जा। आजा बेटी, भीतर ने आजा, गरम ना होया। बैठो भाई साहब, बैठो। गरम के बगा, आपकी बात कह दी तो। बैठ जा भाई। कोई बात ना, बालक सैं, बैठ जा, समझा जा, कोई ना। यो ही मैं चाहूँ थी अर यो ही हो गया। ठीक है। देख लिया भाई तेरा लाल, क्यूकर चप्पर चप्पर बोले थे दोनों के दोनों। चली जा, इतनी भली तू भी ना है, वो बटे उन्हें कूट काढ़ बैठी। तन्ने तो मैं दिखूं हूँ। घणी मत बोले, जा। जा, बस कह दिया जा। ठीक सै, मरो कट कट के, मन्ने के आग लाणी है। आगे पीछे नीम तले ममता दिखे है। कोई बात नहीं। भाई। हाँ बेटा, कोई बात नहीं, समझा देंगे। देखा तेरा पोता। देख लियो मेरे पोतो, कोई बात नहीं, जमानो ही सोचा, समझा देंगे। जख्मी मत करन। बंटवारा चाहिए ही मैं। कोई बात न्यू ना करो भाई साहब, न्यू ना करो। बस, बस। नुए पाला था मन्ने यो। कोई बात नहीं, बालक सैं भाई, समझा द्यां। कोई बात नहीं। देख लिया, मैं कहूँ थी ना, जमीन देगी राजी कोनी, आज सारी चाचा के नाम करवाऊंगी ये। तो मैं करूँ के, मैं तो बता दूँ। थोड़ा सा मुश्किल जरूर है, बता तो तन्ने मैं दूंगी। अर सीधी आंगली तै घी ना लिकड़े ना, तो टेढ़ी करण में कोई बुराई कोनी। तो फिर न्यू तो बता, करूँ के मैं? कान ले उधर। समझ गया? समझ तो गया, लेकिन है तो मुश्किल है। मुश्किल किम्मे कोनी, मैं हूं ना, अपना आप ही कर लेंगे, ठीक सै। यार देख लिए, घणी दिक्कत हो जाएगी। किम्मे ना होवे, तू डरपोक सै ना रा। जब मैं खड़ी तेरे आगे, बता क्यां तै डरे है? ठीक सै तो ले। ठीक है। यो काम करना पड़ेगा इसको। करना ही पड़ेगा, और ना तो ये वो है ना, ये बाबू ने तो न्यू दिखे है, चाचा का छोरा है, सारी जमीन इसके नाम करवा देगा यो, हैं? और बाद में आप पूरा टक्कर मारी जावांगे। ठीक है, तो फिर यो काम करांगे तो। हाँ, ठीक है। एक बार टेंशन ना ले, घणा जोर तै तो नहीं लग गया? कौन लग गया? ना, गाल लाल हो रही है। चल, एक काम कर, आप रेस्ट कर लो, हैं? ठीक सै। हाँ, मैं दूध ले आऊँ वहाँ पर। लग गया फिर हल्दी वाला, हल्दी गिर के ले आऊँगी। ना, बिना हल्दी काम चले तो। चल ठीक है, घणी बरक ना मिली। ठीक है। इनका तो इलाज मन्ने ही करना पड़ेगा, ना कोई को नहीं मानना है। पापा बेटे के बात करण लाग रहे सो आज? आजा, बैठ। के बात करां सां, देख्या कोनी आज तन्ने। के बात होगी? कोई ना, बालक सै, समझा देंगे। के समझा दें, देख्या कोनी के सांग काढ रख्या है। मन्ने न्यू लागे सै, या बहू समझण आली कोनी। इसने 15 दिन होए सैं आई ने, 15 दिन में इसने सारे पाड़े तिवाड़े कर लिए। के करां इसका? और ना और इस बालक के ऊपर भी नीत डिगा ली, अक इसने सब किम दे द्यांगे। के करेगी धन का? हमने कोन्या चाहिए इसा धन, दे द्यांगे उसने सब किम। हमने तो अपना परिवार चाहिए, सुख तै दो रोटी चाहिए बस। ये जो शहर के आदमी हो सैं ना, इनकै कोई प्रीत ना होती, ये खुद खुद के होवै सैं, इन्नै माँ बाप तै, चाचे ताऊ तै, परिवार तै कोई मतलब ना होवै। बात तो स्याणी तू सही कह है, मन्नै भी मुश्किल हो रही है। इब तै पहले इस परिवार में कदे इसी बात कोनी हुई थी। माँ नै अर बाबू नै बड़ा एकजुट संभाल के परिवार रख रख्या था। अर देख्या कोनी बड्डे भाई का, मन्नै पहली बार अपनी जिंदगी में भाई रोमता देख्या सै, माँ कै आगै बरळ बरळ रोण लाग रह्या था। ले बेटा, पापा कन बैठ। इनमें इतनी समझ कोनी इतनी, आज इनमें इतनी समझ होती तो ये इतना बड़ा बखेड़ा थोड़ी होता घर में। देखी कोनी आपने, मैं ताऊ तै आज ताई स्यामी ना बोली सूं, अर वा तर तर जबान चलावै थी। पर कोई ना, आप समझाइयो ताऊ नै, कोई हमनै ना चाहिए कुछ भी, दे देंगे उन्नै सब की, जमीन भी दे देंगे, प्लाट भी दे देंगे। हमनै तो सुख तै रोटी चाहिए, अपणा परिवार एक चाहिए बस। कोई ना, मैं करूँगा भाई साहब तै सुबह बात, तू किमे बणा राख्या सै, ले घाल ल्या। हाँ, ले मैं रोटी ल्याऊं सूं, खाण नै जी तो ना करता, पर घाल ल्याऊं सूं। देख, मैं कितना गलत करण लाग रही थी, इनका परिवार नै पाड़ण लाग गई मैं। अर ये मेरे बारे में फिर भी इतना सोचै हैं। अर चाची नै तो क्याहें की भी वो कोनी। अर मदन के ऊपर इतनी मर गई। पर कसूर मेरा भी कोनी ना, जो मेरी माँ नै शिक्षा दी, पैसा, परिवार तो कुछ होंदा ही कोनी। आज बेरा पाट्या, सब कुछ पैसा नहीं होंदा। मैं समझा दूंगी उसनै भी। हम तो सब किमे बेच बाच के आड़ै रहवांगे। गांव के इतने अच्छे संस्कार हो, आज बेरा पाट्या मन्नै तो। यार, मैं कितनी अभागन थी। ससुर कै आगै इतना बोल पड़ी, चाचा कै आगै मेरा लिख के कह दिया। ए भगवान, मन्नै कदे भी माफ कोनी करै। अरे, के हो रहा है तेरा? क्या रोवै है? खड़ी हो, खड़ी हो, क्या रोण लाग रही है? हैं? रो क्यों, रो? क्यों रो रही है? आज कुछ बोलण जोगी कोनी। मन्नै बहुत बड़ी गलती कर दी। होया भी होगा कि नहीं, ये तो बता दे। मैं तो इस घर नै पड़वाण के सपने देखूं थी। ओ चाचा चाची आज बात करते सुणे। कोई हमनै ना चाहिए कुछ भी, दे देंगे उन्नै सब की, जमीन भी दे देंगे, प्लाट भी दे देंगे। हमनै तो सुख तै रोटी चाहिए, अपणा परिवार एक चाहिए बस। मन्नै कोनी बेरा था। ये तो तेरे जमीन जमीन हो रही थी। मेरी बात सुण, बाबू तै चाचा चाची तै चाल माफी मांगांगे। चल। अर उड़ै का है ना सारा बेच बाच के ना गाम में आवांगे। ठीक है, तो आड़ै रह लेंगे। आड़ै रहवांगे इनकै गैल मिल के। भाई। हाँ बेटा। देख, किसे दिन देखणे पड़ गए। कोई बात नहीं बेटा। मन्नै ठा ले भगवान, इसतै तो बढ़िया। नहीं बेटा, तेरे तै पहले तो मन्नै क्यों ठा ले ना भगवान, ना। वा सही रही, टाइम तै पहला चली गई। ना तो के देखे वा। भाई उड़ते ही। कृष्ण। भाई। आजा भाई, बैठ। कोई बात ना ताऊ, इतनी चिंता मत करो। रही बात ताऊ जमीन की, जमीन सारी योगेश अर बहू कै नाम करवा द्यो। हम के करांगे जमीन का? अगर जमीन वे लेके भी परिवार एक रह सै, तो भी अच्छी बात सै। इसी जमीन का के करै ताऊ, जो घर परिवार नै पाड़ै। किसी बात करै बोड़िया, वे परिवार नै जोड़न के दिखै के तन्नै? जब परिवार नै जोड़न के होते ना, तो बंटवारे की बात ना करते। भाई, समझा इन्नै। सही है तो कैसे भाई? बाबू, मेरे तै गलती होगी, मन्नै माफ कर दे। इब के करण आया तू आड़ै? बस बाबू, मैं माफी मांगू, आपसे बहुत बड़ी गलती हो गई। बाबू, गलती होगी, म्हारे तै माफ कर दे। बस, बस, घणे दिखावे की जरूरत ना मन्नै। ना बाबू, दिखावा कोनी करते, बहुत बड़ी गलती करी है मन्नै। जो भी सजा दोगे बाबू, मंजूर होगी। मैं सारे परिवार की सेवा करूंगी। मैं कदे कुछ कोनी मांगू बाबू। चाचा, मन्ने माफ कर दो। कोई बात ना बेटा, कोई बात ना। ईब तेरा यो कौन सा नया नाटक शुरू हो गया? भाई साहब, मन्ने देखे बालकां समझ में आगी। आगी समझ में। एक बाप तई ना अपना बेटा न्यारा कर दिया, या सुधरेगी? कोई बात ना ताऊ जी, बालक से समझ आगी होगी। चाची, मन्ने माफ कर दे। कोई बात ना बेटी, कोई बात ना। मेरे तो बहुत बड़ी गलती हुई और मैं सच्ची में माफी मांगू हाथ जोड़ के सारा ते। इब भी समझ आगी तो बेटी, कोई बात ना। मैंने वो थारी सारी बात सुनी थी उड़ै आली, जब मेरे समझ में आई है कि मैं कितनी बड़ी वो गलती करूँ थी। दादी करी। माँ जी। कोई बात नहीं बेटा, कोई बात नहीं, माफ कर दिया, कोई बात नहीं। बालक, कोई बात नहीं। थारे तो समझ में आगी, मैं कड़ जाऊं? बुआ, ये सारी करतूत तेरी ही थी। तू एक काम कर, तू अपने घरां चली जा और अपना घर बसा ले, जा। जा, बहू ने ठीक बात कही सै, तेरा घर बसा ले, जा, कर ले नाश घर का। देख्या भाई साहब, मैं कहूँ था ना, बालकां के समझ में आगी बे। हाँ, बात तो मेरे भी समझ में आगी। ये म्हारा परिवार उसके पहले की ढाला कट्ठा रहने लग जा। कोई ना बेटा, गलती सब तो हो जाया करे।